कहते हैं प्रेमी श्रोताओं, इंसान को कभी जिंदगी के अंदर रोना नहीं चाहिए। जो भी मुसीबतें आए, हंस के सामना करना चाहिए। रोने से, चिंता करने से, झगड़ा करने से क्या क्या घटता है, आइएगा दादा ने एक बात के द्वारा कैसे क्या लिख दिया, सुनिएगा जरा। हे रे रोए मान घटे बंदे का, और दुख चिंता में काया। कि रोए मान घटे बंदे का, दुख चिंता में काया। और रोए मान घटे बंदे का, और दुख चिंता में काया। ए रे अनरीति में राज चला जा, झगड़े में धन माया। रोए मान घटे बंदे का, दुख चिंता में काया। अनरीति में राज चला जा, झगड़े में धन माया। रोए मान घटे बंदे का। क्या कह रहे? कि रोए मान घटे बंदे का, दुख चिंता में काया। लोगों, अनरीति में राज चला जा, झगड़े में धन माया। पहले नंबर के माध्यम से एक बेटे के बारे में बताया कि एक बेटा कितना ही प्यारा हो, लाडला हो, अत्ते ज्यादा लाड नहीं लड़ाना चाहिए। और क्या क्या नहीं करना चाहिए, पहले नंबर के माध्यम से कैसे क्या बता दिया। ए रे लाड करे, लाड करे ते बेटा रे बिगड़े, भेद दिए ते नारी। खुदगर्जी में भाई बदले, पड़े मुसीबत भारी। रौब दिखाए नौकर बिगड़े, महल बिना सरदारी। धोखा देण ते बिगड़े दोस्ती, यारी में पड़े खुआरी। धोखा देण ते बिगड़े दोस्ती, यारी में पड़े खुआरी। जी हाँ जी बिना नौकरी खारी। ए हाँ जी बिना नौकरी खारी। ना जाता वक्त निभाया। रोए मान घटे बंदे का। और ये 100 रुपए से श्रोता ने नाम नहीं बताया, मान सम्मान करते हैं, तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। हाँ जी। हाँ जी, हाँ, ये मास्टर काला धाम से नंबरदार जी 150 रुपए से मान सम्मान करते हैं, तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। आइए मास्टर जी। आजादी में बेटी बिगड़े, दाग नहीं धोए जा। बाप बड़े घर बार छूट जा, स्वयं डले ढोए जा। चित बुद्धि न रहे ठिकाणे, सब क्यां है ते खोए जा। क्रोध करे ते अक्कल बिगड़े, पल में विष पोए जा। ये क्रोध करे ते अक्कल बिगड़े, पल में विष पोए जा। भीतर भीतर रोए जा। ये भीतर भीतर रोए अनिल नागर दीवान, अनिल नागर दीवान जो कि 501 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं, तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। न्यू कहा करै प्रेमी श्रोतो, इंसान जबान का धणी होणा चाहिए, जबान नहीं तो कुछ नहीं। और हाँ, संगति का बड़ा असर पड़ता है। इंसान जैसी संगति करता है, उसका जरूर असर पड़ता है। अच्छी संगति करेगा, अच्छा असर होगा, बुरी संगति करेगा, बुरा। बच्चा जन्म लेता है, अगर बच्चे को शुरू ही से ही गीता, रामायण, महाभारत के बारे में ज्ञान कराएंगे तो वो ही सीखेगा। अर जामते 1.5-2 साल का हो जा, जै सलमान खान आली पिक्चर दिखाणी स्टार्ट कर दे, अंदाजा तम खुद लगा लियो फिर किसे के होंगे संस्कारी बाळक। आइएगा तीसरे नंबर के माध्यम से कैसे ये 100 रुपए से। झूठ बके, झूठ बके ते जुबान रहे ना, चाहे लख आसामी। गद्दारी में देश छूट जा, पड़े भोगणी गुलामी। लुच्चे गुंडे के साथ रहण ते, पड़े धर्म में खामी। कुसंग करे ते मिले ना ठिकाणा, हो जाती बदनामी। कुसंग करे ते मिले ठिकाणा, हो जाती बदनामी। इसी कुण सी चीज जगत में जामी? ये कुण सी चीज जगत में जामी? जो नहीं काल ने खाया। झगड़े में धन माया, झगड़े में घर बंदे का। क्या कहे? क्या कहे? मीठा मीठा रखा करो, हाँ, समझा करो बात को। हाँ जी, ये 501 रुपए जयवीर दरोगा जी, दिल्ली पुलिस, गाम ललियाना से मान सम्मान करते हैं। तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं, बार बार धन्यवाद। ये 201 रुपए गोलू प्रधान पंचपुर, 201 रुपए से मान सम्मान करते हैं, तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं, बार बार धन्यवाद। एक बार इन सभी के लिए जोरदार ताड़ी बजाओ। हमारे बीच में हमारे रागनी कलाकार जयवीर भाटी जी, हमारी मैनेजमेंट कमेटी तहे दिल से हार्दिक आपका धन्यवाद कर दिया। जयवीर भाटी जी, पूरी टीम का। बहन जी शुरू हो जाएंगे। कहते हैं कि ये इंसान, भगवान ने इतना सुंदर शरीर दिया है, कम से कम उसका शुक्रिया अदा तो कर, उसका नाम तो रट। लास्ट एंड फाइनल में कैसे क्या बताया, 50 रुपए से अंकल जी मान सम्मान करते हैं। बहन जी मेरी बात सुन, मैंने पहले सरिता को भी बताया था, इस रंग में रंडवा बहुत बैठे हैं। रंडवा? रंडवा, रांडे। आपके राजस्थान में क्या करें, रांडे। रांडे, हाँ। हनुमानगढ़ तै दो चार के तू ब्याह करवा दे, फिर देख मजा आ जाएगा, पीछे पीछे देंगे। एक बात बताओ जी, मैं म्हारली भाषा में बता दूं थाने कि अठे मैं रागनी सुनाण आ रही हूँ, रांडा को ब्याह करवाण खातर कोनी आ रही। कोई बात नहीं, रागनी गावेगी तो रिश्तेदारी और फिर भी देखूंगी जे एक दो आधा रांडा कड़सी बैठा रंडवा। हाँ, समझ में आ जाओ तो देख लीजो। एक बार हाथ ऊंचा ठा के बताइयो। भाई कौन सा तैयार है बताइयो। बहुत 18 बच्चे थे, यो रहा तैयार। बैठ जा। तेरी तो वैलिडिटी खत्म होली, बैठ जा, तेरा सूत ना बैठे अब। फिर भी देखूंगी एक आधा का जे ब्योंत बैठ गया तो बात चलाऊंगी, अगर ढंग का होगा तो। ए, देख कितना राजी होया है। ताऊ का दांत भी न्यू टूट रहा है, जो जंगला पाड़ राख्या हो। हाँ, घणा राजी हो गया रिश्ता का नाम लेते ही। प्रधान जी, मन्ने नू लागे इनके बीरबानी दूर दूर तक दिखाई ना दी। बीरबानी देखते तो इनके न्यू समझ पे ही गात में उचाकी हो जाया करे। अरे बीरबानी का नाम सुनते मन्ने नू लागे रोटी टुका अपने आप पो देंगे ये। हेलो। तू ब्याह करवा दे, रोटी अपने आप पो के खवाऊंगा, ये तू टेंशन ना ले। या बात है, सोचना पड़ेगा फिर तो कुछ। तुझको मेरे दिल ने, इनके तुझको मेरे दिल ने पुकारा है तेरी आवाज से, तुझको ओहो। मेरे दिल ने पुकारा है तेरी बीत लिए आनंद छोड़ दे, राग द्वेष के घेर। रोटी विद्या पान और घोड़ी, बिगड़े से बिन फेर। सतगुरु सेवा भजन करे बिन, उजड़ हो जा डेर। आलस करे ते भजन छूट जा ना, कट 84 फेर। आलस करे ते भजन छूट जा, कट 84 फेर। लक्ष्मी चंद कह गए वक्त पे, श्री लक्ष्मी चंद कह गए वक्त पे, छोड़ दे काया। धन्यवाद। पहले मैं बता दूं, सम्मान बाद में करियो। ये सलीम पहलवान है, मुझसे भी उम्र में 7 साल बड़े हैं। अरे ऐसे लगे जैसे 20 साल के हो। देख लो आप, देख, ताली तो बजा दो कम से कम। मेरे भाई हैं, बड़े भाई हैं मेरे ये पहलवान जी, सलीम पहलवान बेटा से। उम्र देखने में ऐसे लगेगा कि 20-22 साल का लड़का हो। लगे ना ऐसी, बताओ चलो पहले आप। ये हेलो। जो कह रहा है ना, ये आपकी वजह से कह रहा कि आप मुझे प्यार करते हो, इसलिए मैं अच्छा लगा। जो आप प्यार नहीं करोगे, खुदा की कसम, पहलवान नहीं, आप भी कुछ भी नहीं रहोगे भाई। पहलवान जी, हमारा ये मंच ऐसा है, मंच तो बहुत बाहर की बात है। आप हमसे सीनियर पहलवान थे, हमसे बड़े थे, आपकी उम्र हमसे ज्यादा, 7 साल। मैं एक मजाक में नहीं कह रहा, मेरी 56-57 साल, पहलवान जी की उम्र 65 साल है। आप देख लो ना, मैं वैसे नहीं कह रहा था, ताली बजा दें कम से कम यार। मेरे भाई हैं, बड़े भाई हैं, हम सम्मान करते हैं और हमें प्यार बहुत ज्यादा है। उसी अखाड़े में पहलवानी हमने करी, उसी में हमारे पहलवान जी ने करी, इसलिए हम पहलवान जी का सम्मान करें। अब हमारे भतीजे हैं, वो पहलवान जी का सम्मान करना चाहे, जैसे भी कर दे, हमें कोई दिक्कत नहीं, करना चाहिए। कोई बात, 2100 रुपये, पैसे की बात नहीं, पहलवान जी प्यार के भूखे हैं हमारे तो। शील्ड भी दे दो लाके पहलवान जी को निकाल गाड़ी में तो। चलो जी, क्या बहन जी, बबली अपना काम शुरू करें बहन जी। हेलो। हेलो। रागनी तो मैं इन पप्पी के बाद हूँ, तबीयत खराब है, गाने की टाल ना करता कलाकार, चाहे कुछ भी हो, रागनी तुरंत तैयार हो जा। ले आओ। हमने डाल लिया, आज तू डाल रहा है। कोई बात ना, आज भी डाबर ही मान ले। हट दे भाई, हट दे, हट दे, हट दे, हट दे। भाई, एक बार जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली। ऐसा लग रहा हूँ ना मैं, जैसे तुम्हें बन्ना बन के गया, लंबे वाला मोड़ बांध के लग रहा हूँ ना, ऐसा ही। बिल्कुल। भाई, कमी है कि मैं मोड़ ही ना, बाकी सब कुछ ठीक है। बहुत बहुत धन्यवाद। ये हमारे गावड़ी गांव पड़ता है, कैडवा कमाले के पास गावड़ी। ये हेम सिंह बीडीसी हैं प्रेजेंट में। मैं अपने छोटे भाई का तहे दिल से हार्दिक धन्यवाद करता हूँ। भाई, तू मेरे हर साल माला गेर, बाकी मुझे और कुछ ना चाहिए, बस तेरी माला ही माला चाहिए। मोड़ तो मेरा बंध लिया, पहले ही बंध लिया।